कोई दरखत माथे हंस बैठो। अरे। अन गांव में धणी लुगाई रे कोई दोंतिया होया। लड़ाई। आपस में लड़ोना। अरे। घरे धणी अड़ी आई री। ओहो। महाराज ने, जको ते जणो केवे, थने मुंडो लेन जाऊं हाथे मारे। अरे। मुंडो बताऊं ही नहीं। हाँ। मुंडो हाथे लेन जावे। हाथे जावे। अब री खान होया रवाने, अन हड़ा फड़ा पण जंगलात में जावे जड़े हंस री नजर पड़ी। अरे। नीचे शेर हूतो उण बड़ले रे। हाँ। हंस देखी रो, इने माथे आई जणो तो इने शेर खा जाए। अरे। अन अपने आंखों देख के पाप होई। खमा। अन आप ही पाप रा भागीदार। भागीदार हों, क्योंकि वेद शास्त्रों में आ लेख है। हाँ। के अठे आ धरती माथे मिनख जन्म ले अन पाप करणो ही पाप है, अन बीजो पाप होतो देखो तो वो ही एड़ो रो एड़ो पाप रो भागीदार वे। अरे। हंस देखी रे, आप आंखों देखता पाप होई जणो आप ही पाप रा भागीदार बणो। खमा महाराज। आपने वो बचाणो सहीजे। हंस उण दरखत माथूं नीचो आयो। अरे। और उण शेर ने जगायो। जंगल रो राजा, दाड़ करन जागो शेर। अरे। उण हंस पूछ्यो, थे कुण हो? शेर पूछे रे, मने पूछो कुण हो? अरे। मैं जंगल रो राजा। अरे। शेर। ओ, थे राजा हुई हो? ओ। तो थारे गुरु बीजा कियोड़ा है? उणे शेर के रे, गुरु भळे केड़ा वे? हाँ, केड़ी बला है? तो केड़ा धूड़ रा राजा हो थे। थे नुगरा हो, नुगरे रो तो मुंडो देखणो पाप है। अरे। एक लिख्यो, निसंगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी हूँ बाहर काढ़े। काढ़े। दे अपना उपदेश ज्ञान री, जाजो साढ़े। साढ़े। मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरो से काम। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। कर बिच्छू लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान म डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर कने परो जाणो। अरे। शेर कने जीवता छोड़ी। वो तो मारी। घोंटको मोड़ी ब्रेकफास्ट करी। हाँ। उणो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। अरे पाणी में डूब न मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। जहर घोल पी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। हाप रे मुंडे में आंगली परी घातणी, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। अन कान खजूरी के कान हिलायो होवे ने घणे पगवाळो। हवे। वो ही परो सेंटे तो टेंशन नी लेणी, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। और कर नाम हाथ रो है। हाँ। हाथ हूँ है, बिच्छू ने पकड़ लेणो। अरे। अन बिच्छू डंक परो मारे। हाँ। तो टेंशन नी लेणी, जाओ बाबजी गुलाबपुरी जी कन झाड़ो नखा दे। अरे। कोई टेंशन नी लेणी। भूत रे हाथे कबड्डी रम लेणो, भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। नी करनी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर बिच्छू लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान म डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। कीजे। पण हमें नुगरे हुगरे रो पण ठा कहूँ पड़े भाई, ओ नुगरो न ओ ओ हुगरो। हुगरो माथे कोई एलोण तो कीड़ो है कोनी। हाँ। पण नुगरे हुगरे री पहचान करनी वे। हवे। तो कोई हथाई वे। हाँ। कोई जागण जमो वे। अरे। सत्संग वे। आवे न उणे थे बतला देजो कि आओ सा पधारो, कि आओ न कीकर करो, बुलाया जणो आया, नी तो बेरे में पड़ो जणो हमजणो बेड़ो नुगरो। नुगरो। शरीर आगो बोले। ए नुगरे रा निशान है, बीजो माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी में नंबर प्लेट वे, पण ठा पड़े भाई, GJ है तो गाड़ी गुजरात री है। अरे। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री है, RJ है तो गाड़ी राजस्थान री है, RJ 19 है तो जोधपुर री है। अरे। 20 है तो कोटा री है, 21 है तो नागौर री है, 22 है तो पाली री है, 16 है तो जालोर री है, 15 है तो जैसलमेर री, 4 है तो बाड़मेर री, 39 है तो बालोतरा। यूं ठा पड़े अपने, पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी नी। अति क्रोध कटु वसन दाळिदर नीस मिलान। अरे। अति क्रोध कटु वसन दाळिदर नीस मिलान। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण। ए सर नुगरे रा एलोण। खमा। इसे के प्रेम ने, एड़ो प्रेम लागोड़ो है, कठे तक मुंडे हूँ बखाण करूं, बे किया नी जावे। और प्रेम तो मिनख रो सोनो ही नी रेवे। अन प्रकाश जी किणूं मिलो ने रोमा सोमा करो ने, तो नजर नजर मिलावणी। एक जणो अठने जोवे ने एक जणो अठने जोवे ने रोमा सोमा करे ने, इयो नी रोमा सोमा। रोमा सोमा करना तो नजर नजर मिलनी चाहिए। अन आंखों रे भाव हूँ आपण ठा पड़ जाई भाई, ओ राजी है कि नी, आंखों बळे ऊपर मारे। और जागृत अवस्था में भगवान रो जको वासो है, वो मिनख रे शरीर में नैण कपाट में होया करे। और दूजो प्रेम रे मिनख रे होठों माथे, और तीजो प्रेम मिनख रे रे हृदय में। प्रेम तो हृदय आलो बापजी बढ़िया है, हृदय आलो। होठों आलो प्रेम तो फीको ही होई, मिली होठ पलकारी, फीका फीका दांत काढ़ी, कूड़ो कूड़ो ही हंसी। कई महाराज हमके लटापटा करी, महाराज हमके तो मिलिया ही कोनी, दर्शन दिया ही कोनी, बेटो पेट में जाणी, महाराज ने कोरोना होयो ही कोनी, जीवता बैठा जे जागणो दे। हैं? अरे मूंडे घणा मिठियास, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। हैं, मूंडे घणा मिठियास, दिल भीतर खोटा घड़े। अरे ज्योंरा खोना होसी खराब, राम कसेड़ी राजिया। राजिया। पछे वो लुगाई कोई है, पाणी रो घड़ो लेन जावे, बेते कोई पग रे लागी ठोकर, घड़ो पड़तां ही फूट गयो, ठीकरी ठीकरी अलग हुई। उण एक ठीकरी बड़ी, उणे में थोड़ो पाणी रह्योड़ो, जेड़े हागे रस्ते दो पणियारियों निकली। उणे घड़ो फूटोड़ो पड़ियो, ठीकरी में पाणी, एक पंखेरू अठने मरियोड़ो पड़ियो, दूजोड़ो अठने मरियोड़ो। जेड़े दोई पणियारी उठे ब्रेक लगाया, ऊभी रही। पहली पणियारी दूजी ने कहे, बाई, अठे ओळे दोळे कोई शिकारी रा पग मंडियोड़ा दीहे कोनी, अन ए पंखेरू रे कोई शरीर माथे घाव लागोड़ो दीहे कोनी, अन दोई पंखेरू रो हां कीकर निकलियो? नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। बाण। नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण बिध तजिया प्राण? प्राण। पारधी शिकारी रो पर्यायवाची शब्द है। जणो दूजोड़ी वा पणियारी जिज्ञासु ही, विवेकी ही, जाणकार ही। वा कहे, जळ थोड़ो न नेह घणो, ऐ जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण। बाण। अरे थे पियो, थे पियो, इण बिध तजिया है प्राण। प्राण। कि पाणी हो जको थोड़ो ही हो, और इण पाणी ऊं बढ़न दोई पंखेरू रो प्रेम हो। जणो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है, थे पी लो। बीजोड़े पंखेरू कह्यो, ना, ना, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। थे पियो, थे पियो, यूं करता ही प्राण त्याग दिया। आओ, थे लो, थे लो, आ है नी, मारवाड़ी प्रेम री भाषा है। सारो खोपड़ो आए तो पहला पाड़ोसी ने देवो, पहला थे लो, पहला थे लो। ऐ जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण, अरे थे पियो, थे पियो, इण बिध तजिया है प्राण। प्राण। तो सिमरत दास जी कहवे कि अरस परस होई दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। ताण। ए महाराज, साक्षात आपरा दर्शन हो जावे तो आत्मा री ब्रेह है वा ठंडी हो जावे। और जिणने राम जी रे नाम री ब्रेह लागी है, भगवान ऊं मिलणो जके ने सने लागो है, उणने हूतोड़ो ने रात रो नींद आवे कोनी। अन का पछे नव जणों ने प्रकाश जी नींद को आवे। को आवे नी। एक तो मुंडे हूँ झूठ बोलण री आदत हुवे, अन दिन में एक बार बेरो मुंडे हूँ झूठ नी बोले, जेड़े उण मिनख ने नींद नी आवे। अन या है, जके मिनख रे आगी पाछी करणी आदत हुवे, कासड़ो करणी आदत हुवे, अन बेटो दिन में अठी री टपाल बेटो अठीने नी पहुंचाई, जेड़े उणने नींद नी आवे। अन का पराई भोम में परो जावे, तो उणने मिनख ने नींद नी आवे। नी आवे। और या पतिव्रता लुगाई वे, उणरो घरो धणी बिछुड़ जावे, तो उण पतिव्रता लुगाई ने नींद नी आवे। नी आवे। और या माथे जो कहे ने, एक भाई गयो कोई भागरो में एवड़ सारतो। अरे। तो भागरे में एक खबा शेर री। खमा। तो सिंगणी है, ब्यावे ने, ज्यों भंडूरी ब्यावे, ज्यों को ब्यावे ने। तो? सिंगणी तो एक दो बच्चे ने जन्म दे, नर मादा। अरे। शेर ने शेरनी कठी गियोड़ा ने खबा रे मों छोटा छोटा बच्चिया बैठा। खमा। एवड़ रे ग्वाळे करे, ओ कूकरिया हगड़ा फूटरा फूटरा। अरे। एक ले जाऊं घरे, बाड़े पाळों, अपणे बाड़े री रुखाळी करी गाडरों री। अरे। झोळी में घातन लेन आयो रो घरे। खमा। हमें रोज पावे गाडरों रो दूध। अरे। शेर बड़ो होयो। खमा। पण वो गाडरों रो दूध पीनोड़ो। अरे। देखो बा, गाडरों नों की नीसी राखे एक बीजी रे लारे। हाँ। जो वो है, नों नीसी कियोड़ी ने गाडरों भेळो ही फरे। अरे। क्योंकि दूध गाडरों रो पीनोड़ो के। अरे। जेड़ो पियो पाणी, ओड़ी बोलो बाणी। बाणी। जेड़ो खाओ अन्न, ओड़ो जावे मन। मन। जेड़ा होई आसार, एड़ा आई विसार। अरे। जेड़ो करो संग, एड़ो सड़ी रंग। रंग। जेड़ी है दृष्टि, एड़ी है सृष्टि। जेड़ी मिनख री मति, एड़ी है गति। गति। जेड़ो मिनख रे चश्मो लागोड़ो हुवे, एड़ी उण मिनख ने दुनिया दिखिया करे। दिखे महाराज। तो वन टाइम वो शेर भेळो भेळो फरे। अरे। एक दिन गाडरों पाणी पीवणे गी तळाव माथे। अरे। जंगली शेर भाकर में नीचो आयो। खमा। तळाव री होमली तीर आयो। अरे। अने वे गाडरों भड़की। अरे। का गाडरों भेळो शेर होतो नी, वो गाडरों ही धके दौड़े। अरे। उणे जंगली शेर के रे बेटो, माई हाथ भाई वे ज्यों लागे नी, दौड़े की करे? हाँ। उणे आपरी भाषा में के रे, ऊभो रे, यो दौड़े की करे? अरे। तो गाडरों वाळो शेर के पछे मारे हाथे गाडरों कीकर दौड़े? हाँ। के गेला, ओ तो अपणो खज है, अपणो भक्षण है, जणो डरे, डरती दौड़े। अरे। गाडरों वाळे शेर कह्यो, आ बात पंतरावणी है। हाँ, चिगलाओ। हूँ शरीर में मातो हूँ, जणो थारी मीट मारे माथे लागे। अरे। उणे कहे रे, गेलो यो है, गाडरों रो शरीर देख, अपणो शरीर देख, कितो अंतर है। तो गाडरों वाळो शेर के शरीर में कहूँ मोटी बात है, कोई 7.5 फुट डीगो वे मिनख, अन कोई 2.5 फुटियो वही जे। वही जे। उणे कहे रे, गेलो यो है। अरे। गाडरों रा पग देख, अपणा पग देख, कितो अंतर है। खमा। तो गाडरों वाळो शेर के पगों में कहूँ मोटी बात है, किनी 5 नंबर रा संपलिया ढूके, किनी बेटा 9-10 नंबर रा संपलिया आवे। अरे। उणे कहे रे, गेलो यो, गाडरों रो पूंछ इतरो है, ओपालो पूंछ लांबो कितो? तो के पूंछ में कहूँ मोटी बात है, ओपालो पूंछ कोई टाइफाइड, मलेरिया, कोरोना वाळो ताव आयो, ओपालो पूंछ बध गयो वेला। अरे। उणे कहे रे, गेलो यो, तळाव री तीर माथे आप। खमा। पाणी में थारो फोटो देख, प्रतिबिंब देख। अरे। म्हारे थारे बीच में घणी सेठी है के, उठे मैं खाऊं कोनी के। ओ है गाडणो सेठ डरतो डरतो है, तळाव रे है पाळ माथे आन पाणी रे मों आपरो फोटो देखियो। अरे! अन होमले रो फोटो देखियो। खमा। बेटो सेहरो मिलतो जुलतो दीठो, थोड़ोक उने ज्ञान होयो। अरे! के गाडणो तो अपणो परिवार है नी। अपणो परिवार वाळो तो होमलो ईज है। अरे! जंगली शेर के रे बाको फाड़ दाड़ कर। हमें वो तो गाडरों भेळो रेवड़ो न गाडरों रो दूध पीनोड़ो। अरे। गाडर भेंके जे कदी बापड़ो भेंक्योड़ो नहीं। अरे। अठीनूं है जंगली शेर है बाको फाड़ दाड़ कीनी। अरे। अठीनूं इण गाडरों वाळे शेर ही दाड़ करी। हाँ। सिंह गर्जना करे तो भाकर गूंजे। अरे। अठीनूं हमें सुर सुर मिलियो। हाँ। अने उण गाडरों वाळो शेर होतो नी, उने पर्दो फाटो। फाटो। भरम रो पर्दो आगो हो गयो। अरे। उण निज स्वरूप री ओळखाण कर ली। खमा। जणो के सिंह संगत भेड़ री कीनी, अपना रूप बिडारा। अरे आपरो रूप अवर कर देखे, भेड़ उसी का सारा। सारा। और संतों यूं भूलिया है संसारा। और जब लग चंदा चले बादल में, तब लग घोर अंधेरा। अरे। अरे संतों भाई यूं भूलिया है संसारा। संसारा। जगत तो इण प्रकार भूल्योड़ो है। खमा। आपे बाबा घरे जान लुगाई ने के हूँ तो बाबो बणूं। है कि मैं तो बाबो बणूं। अरे लुगाई के थे बाबा, के ना मैं बाबो बणूं। अब बाबो बण गया, पण एड़ो नेम पकड़ दियो कि धके कठी रोटी जिमाई नी, उठे होने री मोहर दे तो ही रोटी जीमो, नी तो नी रोटी नी जीमो। हमें भगत जीमावण ने तो खपे ईज है, एक औंतरे बीजे एड़ो कोई भगत मिल जावे। और यूं करता करता है, ते जणो 10-15 महीना निकलिया। अन जदी बैंकों री सुविधा होती कोनी, लॉकर री कोई व्यवस्था होती कोनी। जणो मोहरों एक कोथली में भेळी करे, मुगट, जटा घणी लांबी जको यूं मुगट रे मों पलेट दे। एक दिन तळाव माथे गया महाराज, हनोन करी, हनोन करन महाराज विचार कियो, रे मोहरों कित्ती हुई, गिणो तो परी। महाराज तळाव री पाळ माथे बावळी री सोया रे नीचा बैठा, अन वो कोथली ऊंधो करन पाछी मोहरों उण कोथली में नाखे, 1, 2, 3, 4, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, ए 99। 99 मोहरों हुई। पाळली होमली तीरे कोई लफंगो हुओ। उणे बेटे इशारे हूँ गिणी के बाबे खने 99 मोहरों है, लेणी पण बेटी लेणी कीकर। ओ तळाव रे पाळले दोळे परो फरन आयो, जको महाराज आगे लोंबो हो गयो। दंडोत करे, साष्टांग प्रणाम। के बाबजी, आपरा दर्शन होया है, मारो जीवन सफल हो गयो। अन बाबजी, मारे घरे आंगणे पग लिया करो कने। कि नहीं भाई, हम ऐसे तैसे साधु नहीं है, जहाँ सोने की मोहर मिलती है दक्षिणा में, वहीं भोजन कर दें। खमा। उणे कह्यो, बाबजी, हूँ तो गरीब आदमी हूँ, मारे कने होने री मोहरों देवा ने है कोनी, पण बाबजी, आप मारे घरे पगलिया करो, तो हूँ कठे प्रकाश जी उठूं, के कठे है, मारे सुमेर जी उठूं, किशन जी उठूं, कठे उधारी लान ही थोने मोहर भेंट करूं। करूं। अने महाराज प्रकाश जी विचार करे, 99 है न ग्राहक सतो ही आयोड़ो, आज करो परी पूरी हो। के भाई थारे घर रो एड्रेस दे दे। वो सोरटो के बाबजी गांव रे हेड़े हेड़े घर आपणो। हमें सोरों ने बीच में प्रकाश जी कोनी रेवण दे। लास्ट में राखे बात। तो भाई 4 बजे मारे भोजन रो जीमण रो नेम है, 4 बजे तू भोजन री तैयारी राखजे, 4 बजे मैं थारे घरे आऊं। और सोरटो प्रकाश जी घरे गयो, लुगाई ने कह्यो फुर्ती कर दो जणों भोजन बणा, है कि फुर्ती कर दो जणों भोजन बणा। अरे लुगाई कह्यो घरे तो ऊंदरे एकावणो करे, बणाऊं कठूं? के तू उधारो उसीनो ला, दो जणों रो भोजन बणा, पछे थारे हारी जिंदगी रो हुक कर देऊं। हमें अठी अठी हूँ दो जणों रो भोजन बणायो। अठे 4 बजे रो टाइम होयो ने महाराज ने आवता दीठा। अने सोर 21 पांवडा होमे गयो। अने उणी लुगाई हाथे। अने महाराज ए प्रकाश जी मन में हगड़ा राजी हुआ कि आज अठे मोहर एक कोनी, अठे मोहरों मिली दो। दो। कि ओ तो भगत है जको है हीज। इणी लुगाई घरूं भगत है। क्योंकि भगत रे घरे लुगाई हंकणी होया करे। लिखियो भी है। हैं? साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। हैं? साधु रे घर संकणी, थूल रे घर नार। अरे माया दीनी मगते ने, भूल गयो किरतार। किरतार। अठे तो मोहरों दो मिली, क्योंकि कणो ही बेटा दोंत वे तो कणो ही सणा नी, कणो ही सणा वे तो बेटा दोंत नी। आज तो जोड़ो पीदोड़ो है, अठे मोहरों दो मिली, महाराज राजी हुआ। सोरटे है आसन लगायो, बाजोट लगायो, थाल परोसियो, हमें एक पंखी हूँ हवा घाले। हवा घाले ने एक भोजन हाथों परोसे, जेड़े तो है थोड़ाक मारा जीमणा रह्या। अने उण सोरटे के ला तो मो खोंडकी हांडी रे मो 99 मोहरों पड़ी, एक ला मोहर जको बाबे ने करो भेंट। 99 रो नाम लियो ने महाराज रे बेटे रूंगता बैठा हुआ। खणको पड़ियो। बेटो बैलेंस बराबर कीकर। भले जीव ने ढाबियो के भाई कुदरती वेला। आ लुगाई मो गई खड़ूंजा करन पाछी आई के आओ, उण खोंडकी हांडी में मोहरों है ही कोनी। ओ भड़ाक होयो बैठो ने हाथ में लियो धोको। अन लुगाई रो बूकियो पकड़न खेंसण लेन गयो मों के मोरों कठे जावे, राते में मोय मेली जावे कठे। हमें मोय जान गूदड़ों माथे प्रकाश जी वो धोको पटके, जो बाजे धबीड़, धबीड़। महाराज बारे बैठ बैठ के, रे लड़ो मती भाई, लड़ो मती, मोर नी है तो नी सही, हमके आओ कणाई ले जाओ, लड़ो मती। ओ सोटो बूकियो पकड़ियो, लुगाई ने ठड़ लेन आयो बारे। के बाबजी लड़ो कीकर नी, राते में गिण मेली खोंट की हांडी में निंदोणू मोरों। जावे कठे, का तो इने आपरे पीरियों ने पहुंचा दी, का गाबों में छपाड़ दी। अने महाराज रे होमे लान लुगाई री धरती लीधी, झट गाबा झाटकिया। हमें उणे तो बापड़ी सोंदी री तीब नी, मोरों कठूं लावे होने। पछे बेटे आपरा गाबा झाटकिया। अन केयो बाबजी, मारे घरे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो कोनी। आयो कोनी। मारी लुगाई री धरती लीधी, मारी बाबजी धरती, धरती थोरी लेऊं महाराज। महाराज के ले ले बच्चा। महाराज देखियो भाई झोली हंभाळी, सोळे री जेबों हंभाळी। एम सोरटे सोळे री जेबों हंभाळी, झोली हंभाळी। हमें सोरटे ने रेंगटाओ माल कठे। बेटे पड़ियो भाग दोनी है मुगट में हाथ के अठे बाबजी मने धूंबो हल्लो लागे। के अठे बेटा मारी मोरों है निंदोणू। के नहीं महाराज, 100 है तो थोरी, 98 है तो ही थोरी, 99 है तो मोरों बाबजी बंदा री है। बंदा री है। खोलियो, खोजलियो, गिणी बराबर 99 मोरों। लुगाई ने के खोंट की हांडी ला, हांडी रे मों मेल, मोरों मों मेली। के महाराज, इता होरा जिमाया थे बाबजी, ये सोरियों करो बाबजी। हैं? थाने जिमावा जेड़ा लखण है बाबजी? जिमावा जेड़ा लखण कोनी, पण लुगाई ने के जादो महाराज रो तो है लखण कोनी, पण आपे री जबान रे आपे कादो नी लगाओ। अरे। आपे महाराज ने मोर भेंट करणो कयो है, तो एक मोर भेंट देन मेलो। अरे। एक लाव मोर, करो बाबे ने भेंट। एक मोर लान ने भेंट करी अने दंडोत नमस्कार किया के बाबजी कदी आओ नी, भले आटे मिलता गोम में। हाँ। जणो आपणे घिरे आन जाजो। हवे। पहाड़ी ऊंज मती जाजो बाबजी। अरे। महाराज के हाँ, हमें घणी आओ। हाँ। बर डोढ बर खबिया ने 1 मिनट में माया मार्ग लाग गई। अरे। हैं? मोटी गोंठड़ी कर गुरु महाराज कने गयो। गुरु महाराज के बेटा पया थोड़ा लेन गयो, माल घणो लेन आयो है। कि नहीं हाथ फेरन आयो रो कहूँ बात है। अन का कोई दातार मिल गयो के जा ले जा थून महाराज लेर कर जो एड़ो कोई दान दातार मिल गयो? के बाबजी नी तो कोई दातार मिलियो, नी मैं कनी हाथ फेरियो। इण हेर में एड़ी लेर है, जकी चीज लो जकी दो आनों री धड़ी। धड़ी। गुरु महाराज के बेटा इण नगरी में न्याव कोनी। अन अठूं हालो जकी बात करो, नी जणे कोई पग ढाकतो हमार लारे आयो दिए ने। चेलो के बाबजी, थे को इण नगरी में न्याव कोनी, अन हूँ कूँ अठे न्याव है जड़ो भले कठे कोनी। थोरे जाणो वे जाओ महाराज, हूँ तो 12 महीना दो बर अठे ही रहूँ। गुरु महाराज के रे बेटा अब की बड़ी। चेलो के बाबजी, घेवर न काजू री कतलियों खावते ही। कई गुलखल एकण भाव, एकण कोटे तोलिया। हैं, गुलखल एकण भाव, एकण कोटे तोलिया। और नई नगरी में न्याव रोई भली रे राजिया। राजिया। गुरु महाराज तो गया परा, चेलो 4-6 महीना रह्यो, रोज घेवर न काजू री कतलियां न खावे। और शरीर कई हाव जोग बणियो। अन देव योग उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। राजा ऑर्डर लगा दियो के शहर रा दरवाजा बंद कराओ, घर घर री तलाशी लो अन सोरटों ने पकड़ो। तो पुराणी टाइम राजाशाही राज हो, शहर प्रमाणे दरवाजा होता, जो आपणे जोधपुर में है ना, सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागौरी गेट, दरवाजा होता। शहर रा दरवाजा बंद कराया, घर घर री तलाशी ली, अन कोई दो जना कोई सोर पकड़ में आया। लिजान राजा रे हवाले किया, सा ए सोर है। तो राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। राजा कह रे, ए सोर है, मारे कने क्यों लाया? फांसी रे फंदे लटका दो। राजा रो आदेश हुयो। अने सोरटों ने तो साढ़े फांसी और है वो पादरी जल्लाद जिको बणावे ने फांसी रो गाळो, उणे काठो ढीलो नी करे, गोंठ लगाड़ी वा फिक्स है। हमें दो ही सोरटों ने लेन गया तख्ते माथे, हमें गाळो घाते गळे में, सोर मारियो थाकोड़ा घणा, घड़ी घड़ी गाळो गळे में निकल जावे। राजा रा आदमी आया कि हजूर सोर तो यही है, जके में कोई फर्क नहीं है, पण हजूर इयों रे फांसी साड़ों कीकर, इयों रे तो गाळो ढीलो पड़े। राजा कह रे ढीलो पड़े तो मैं कहूँ मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। है कि इन्होंने छोड़ दो, जके रे माप रो ढूके उणने चढ़ा दो। अब राजा रो आदेश होयो, सोरटों ने छोड़ दिया। राजा रा आदमी विचार करे, एकू के आदमी अठे लान कणो टेस्ट करो, कणो अजमाइश करो, कणो तुमार करो, ने गाळो आप लो रो बाजार में, जके रे माप रो ढूकी जके ने पकड़न लिया। सदर बाजार में जान ऊभा रिया, अठनू आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे, अठनू आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। हमें अठनू दिन रो बदाणो अने सेलो जी आया, काजू री कतली ने घेवर लेवण बाजार में। बेटो गाळो गळे में घातियो, फिटो फिट आंगळी नी आवे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, बापजी मने केड़ो फांसी रो हुक्म? राजा रा आदमी के उण बात रो मोने पतो नी है। राजा रो आदेश है, जके रे गाळो माप रो ढूके जके ने सड़ावणो, इण हेर में थोरे जेड़ो गाळो ढूकतो कनी दिए कोनी। ले जान राजा साहब रे हवाले किया। राजा पूछ्यो, महाराज, थोरी अंतिम इच्छा हुवे, अंतिम ख्वाहिश हुवे, बोलो। चेलो के, बापजी, कऊं ख्वाहिश ने इच्छा पूछो, काजू री कतलियां, घेवर घणी खाधा बापजी। मारी लास्ट इच्छा आ है, मने ठा पड़ गयो थे होळे आना फांसी चाढ़ो, अने बापजी, मारे गुरु महाराज रा आखिर दर्शन करा दो। राजा पूछ्यो, रे थारे गुरु महाराज रो कोई एड्रेस पतो? के बीजो मने कीं ठा कोनी, इतरो मने याद है, थोरी हेर री कोंकणूं बारे बारे। राजा आपरा आदमी भेज्या, गुरु महाराज लेन आया, अने गुरु महाराज ने आवता दीठा, चेलो मोळो पड़्यो। गुरु महाराज के, बेटा, मैं कहतो ने अबकी पड़ी। के बापजी, थे बात हाव हाची कही, गाळो गळे में आयो, रुखी करन काढो बापजी। गुरु महाराज के, हमें गाळो निकलणो मुश्किल है, एक उपाय करो जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। के कीकर करो? के गुरु चेले आळो थोड़ी देर नातो हेठो मेलो। आपे दोई लड़ी जाओ। थूं आवण दे मारे कनूं रे में, हूं आवण दूं थारे कनूं रे में। थूं फांसी रो गाळो मारे गळे में काढ थारे गळे में घाल दे, अने हूं फांसी रो गाळो थारे गळे में काढ मारे गळे में घाल दूं। हमें गुरु ने चेलो दोई लड़णा मोंडिया, थापा थड़ियो मोंडियो। ओ के फांसी हूं खाऊं, ओ के फांसी हूं खाऊं, ओ के फांसी हूं खाऊं, ओ के फांसी हूं खाऊं। राजा आ देखियो, फांसी रो आदेश हुवे जको किणी सुपार लावे, साहब, थोरे ओळखाण है, मारी फांसी कढाओ। अने ए दोई एड़ा फांसी हारू कीकर लड़ी जे। राजा साहब आवते ही धोप करी, महाराज ठहर जाओ। गुरु महाराज हाथ जोड़न ऊभा रह्या, राजा साहब, आप नगरी रा राजा हो, नगरी रो न्याव करो तो बापजी मोरे दोयों रो न्याव करो। हूं हूं गुरु अने ओ है चेलो, मोरे दोयों में बापजी पहला फांसी किने मिलणी चाहिए? राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो, पण थे एड़ा लड़ी जो थोरा कनूं रा राता हो गया, एड़ो इण फांसी में गुण कऊं है, आ तो को। गुरु महाराज हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, गुण नी बात पूछो जणो कीं नी है। इणी टाइम फांसी चढ़े, उणे धके तीन लोक रो राज मिले। जणो चेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूं जातो रहूं। अने बापजी कायदो मारो है, हूं गुरु हूं, पहला तीन लोक रो राज मने मिलणो चाहिए। मोरे गुरु चेले रे बापजी आ लड़ाई। राजा ऊभो ऊभो मन में विचार कियो कि अठे तो एक नगरी रो राज है, अने फांसी खाणे हूं धके तीन लोक रो राज मिले, अने फांसी आपणी ने मिनख जावे राज करने। राजा साहब कह्यो, महाराज, थे बुजुर्ग महात्मा हो, बूढ़ा आदमी हो, थारे मुंडे हूं फैसलो करो, आ फांसी किणी है? गुरु महाराज हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, फांसी तो रावळे, म्हे तो किणूं बुलाया कोनी। तो राजा कह्यो, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन थे, भागो यहाँ से। महाराज के, हम भलो ही फुर फुर खां, आपणे तो ही काम हो। तो दृष्टांत रो भाव है, माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। कोई गुरु महाराज सामर्थ्य नी मिले तो वो फंदो निकाल सके। लिख्यो भी है, माया रो रंग है बादली, जामें गुरु संदा दर्शे नाय, माया रो रंग है बादली। पछे तो आपे काम करिया किने दो। मिनी वे ने एक दिन दही रे परोठी माथो घातियो। अरे। दही साटियो जड़े मिनी ने सेतो रह्यो कोनी। दही साटन रही ने मिनी देखी रे, हमें माथो बारे काढ लो। पण परोठी में माथो बारे निकलियो कोनी। आयो कोनी। मिनकी अठी अठी दौड़ी, कोई भाठे रे आफड़ियो अन वो पारोटियो फूटो, पण बेटो गोंगो गळे में रह गयो। ऊंदरो रे बिल माथे गीन ऊंदरो बिल में माथो काढियो बारे। मिनकी ने के, आओ मौसी, आज नवी ड्रेस कीकर पहरी है, फैशन में कीकर आया? के कऊं फैशन में आवे, हूं तो केदार गीती कोंकण पैरन आई, जीवड़ा मारना बंद कर दिया। हां, तो के पाछा अठे केन आया? जणो बाबा मिनकी केवण लागी, गी केदार बहती गी काशी, हमें अठे आई हूं पासी। पासी। के पाछा क्यों आया? कि मारे थोड़ो पुण्य करणो। के कांई? कि इण बिल में निकल हामले बिल में परो बड़े तो रुपया दूं 1 लाख। इण बिल रा ऊंदरा उण बिल में जाय और रुपया दे हूं लाख, पछे बैठो बैठो खाय। खाय। पण ऊंदरो होशियार घणो वे। ऊंदरे के, मौसी हो, मने तो बहम लागे। के बहम केनो, थेलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपयो रो। के ना ना, इयो तो थे हासा मन ठा है, पण इण बिल में इण बिल में जाणो। भों हाव थोड़ी थे भाड़ो घणो दमो। के भों थोड़ी भाड़ो घणो आ किस्मत थाय। ऐं भों थोड़ी भाड़ो घणो आ किस्मत थाय। अरे बिच में पड़ जावे बीजली ते लाख रुपया कुण खाय? खाय। बारे मरते ही बीजली पड़ जावे, लाख रुपया किने काम आवे? मारे तो काम आवे कोनी बारे। जणो मिनी देखी रे ऊंदरा कब्जे आवे कोनी। मिनकी गी तळाव री तीर माथे। एक बुगलो बैठो, घड़ी आंखों मीचे ने घड़ी खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हदूर जाओ? के हूं तो केदार गीती कोंकण पैरन आई, जीवड़ा मारना बंद किया, अने मारे करणा कोई गुरु। तो बुगले कह्यो, भळे कठे रोता फेरो, मारे जड़ो मिलेला कोनी। जणो मिन्नी बुगले ने गुरु कर दियो। बुगले रे जोड़े ही बैठी अने मिन्नी ध्यान राखे, घड़ी बुगलो आंखों मीचे ने घड़ी खोले, अने पगों रे मों पाणी रे मों कोई मछली धायणे आवे ने बुगलो फट झपटे, अने मिन्नी देखी रे बेटो तिरण हारू गुरु किया, अठे तो बेटो आपों रे ज्यों ही काम है। मिन्नी रे जगी थे रोटी मेल अन तुमार करजो, आंखों मीस अन पछे मिन्नी रोटी रे मुंडो दे। जणो वा मिनकी केवण लागी के ऊजळ वरण गरी बगत एक चरण दो ध्यान। हैं, ऊजळ वरण गरी बगत एक चरण दो ध्यान। ध्यान। अरे मैं जाण्यो कोई संत, आ तो लपट कपट की खाण। खाण। जणो के बिल्ली गर बुगलो कियो वरण ऊजळो देख, अरे पार किसी विध उतरे गत दोनों री एक। पछे गुरु सेले आली, गुरु रे न सेले रे कोई नेम पकड़ियोड़ो, धके कोई हेर आवे, कोई गांव आवे, कोई हिमाड़ो आवे, हूरजी अस्त होणे रे बाद में महाराज धके पांवडो ही नी दे। बराबर कोई हेर री कोठी आया, अन अर्धो सूर्य अस्त होयो, दिन बदियो। गुरु महाराज चेले ने कह्यो, बेटा धूणी चेतन करो। चेले धूणी चेतन करी। अन महाराज सोले री जेब में 2 आना रा पइया दिया के जा बेटा, बाजार में कोई फल फ्रूट वे तो लेन आ। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी, फलाहारी होता। सेलो 2 आना रा पइया ले बाजार में गयो। अन सेले विचार करी, 2 आना रा फ्रूट कितरा खाई? महाराज जीमी तो आपे भूखा रहो, अन आपे जीमो तो महाराज भूखा रही। माली रे गाडे माथे मूला न हकरिया न गाजरों ताजी देखी, देखी रे हगार तो इनो ही हो जाए। जान माली ने पूछी रे गाजरों है, शकरकंद है, मूला है, काई भाव है? वो माली के 2 आना री धड़ी, भाई 2 आना रा 5 किला। बीजे रो धन धूड़ जैड़ो हमजणो। पराई स्त्री माँ बहन ज्यूं हमजणी। जय हो। बीजे रे धन री कदी आस नी राखणी। बीजे रो धन उधार लान पाछो नी दियो। हवे। सोरी करन ले आया। अरे। डाको डाल ले आया। खमा। 420 करन ले आया। हाँ। वो धन आप 10 साल घर में राख सको, एणु ज्यादा नहीं राख सको। अरे। 11वों साल लागते ही वो धन चक्रवर्ती ब्याज सहित घर में जातो रही। अरे। हमारी बात नी, चाणक्य नीति में आ बात लिखी स्पष्ट शब्दों में। खमा। कि बीजे रे धन री कदी आस नी राखणी। नी राखणी। और बीजे री लुगाई माँ बहन ज्यूं हमजणी। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार। अपने वेद शास्त्रों रो पहलो मत होय। खमा। एक नारी है, वो ब्रह्मचारी है। अरे। उण मिनख रो ब्रह्मचारी रे बराबर तप है। खमा। अन एक पति है तो सदाई सती। नहीं तो लिख्यो, पर नारी सोने सुरी पांच ठौड़ से खाय। खाय। नहीं, पर नारी सोने सुरी पांच ठौड़ से खाय। हवे। और धन बिसरे जोबन हरे पत पंसों में जाय। जाय। और जीवत काढ़े कालजो पछे मुँह नरक ले ले जाय। ऐ पर नारी का रासणा ज्यूं लसण की खोण। खोण। ऐ पर नारी का रासणा ज्यूं लसण की खोण। अरे। ऐ सोने सोने खाविये प्रगट भए निंदोण। लसण री काची कुली होवे। खमा। थे बंद कमरे में जान खाजो। अरे। उणी सुगंध आए टाळ कदी सोनी नी रे। सोनी नी रेवे। और महापुरुष भले लिखियो, अगर माला फेरी है नी, अरे। तो वा ई सोनी को रे, माला रो तप सोनो ही नी रेवे। कि भाई महाराज माला फेरे कि यूं दुनिया री ऐसी मौज। अरे। क्यों? भक्ति करे पाताल में प्रकट भए आकाश। आकाश। ऐ भक्ति करे पाताल में प्रकट भए आकाश। खमा। अरे दाबी दूबी नहीं रे आ किस्तूरी री वास। वास। तो पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। अरे भाई, एड़ी एड़ी रहणी में रहला तो जन्म सफल जद वेला। वेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदी वेला। निंद्रा बुराई मत करजो। अरे। अन उजड़ हाले जको ने बरजो। राजाराम जी महाराज के किनी भूंडियो नी करनी। हाँ, नी करनी। किने कासड़ा नी करना। अरे। किने घर नी बिकोड़ना। हाँ। क्योंकि लिख्यो है, निंद्रा करने वाले ने तो कबीर साहब कह्यो है कि तू तो है मरजे मती। जीवतो रहजे। तू जीतो रहजे। अरे। तू मर गयो तो मारी भूंडियो करी। अने गांव में दे दो एक भूंडियो करने वालो वे तो ही घणी। हाँ। कासर रो बीज तो 100 मण दूध फाड़ दे के। हैं? लिख्यो भी है महात्मा के निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। और बिन साबुण बिन पाणी मैल मल मैल धुल जाय। धुल जाय। के चुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू चुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। आ थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया उड़ जावेला ज्यों बालू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूली रो खेत। और थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया गल जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। कई सुगलिया गल जावेला ज्यों पाणी में लूण। अरे। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कौन? कौन? अरे थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? तो लिखियो, निंद्रा बुराई मत करजो, उजड़ हाले जोने वरजो। वरजो। अरे एह राजा राम जी रा हेला, थे भरो कनी भजन रा थेला। थेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला, वेला। तो कबीर साहब लिखियो कि वस्तु अमोलक दीवी सतगुरु जी, भली सुणाई है बातों। बातों। अरे काम क्रोध ने कैद कर राखे, पछे मारे लोभ ने लातों। लातों। हर जग में गुरु समान नहीं दाता। चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाए समाता। हर जग में गुरु समान नहीं है दाता। तो लोभ तो होणो चाहिए, पण थोरे जो है हरूप जी घणो लोभ काम रो को। हाँ, घणो नी, थोड़ो थोड़ो। एक बाई सड़ियो कोई खजूर रे दरखत माथे। अरे। खजूर रो दरखत डीगो घणो वे। हाँ। वो बायरे हूँ हाले ने के, हे बाबजी, हे डोकरा, हे शंभुपुरी जी बाबा। हे जोग माया। हाँ, अने ओ बायरो थोड़ो धीमो परो पड़े। अबे। नीसो परो उतरूं। अरे। तो आपरे दरबार में आऊं बाबजी, 151 रुपया थारी पूज करूं। सार देऊं। बेटो दरखत में आधी टेक आयो। हवे। अन उठे हवाई कम लागे। हाँ। के बापजी माटी री जबान है, परो कही दियो बापजी, थोरे घर रो कम जावे, 51 रुपया री पूछ परी साड़ू। यूं करते करते बेटो उतर गयो नीचो। नीचो। अन जोयो ऊंचो। ऊंचो। के बापजी मारो जीव के हमें माथे, इने माथे चढ़ी जको ही साड़ी। हाँ। हूँ तो उतर गयो। अरे। पण बापजी जबान रे सळ लगा दी, जको पोणी वाळो नाळेर वे ने। हवे। वो लान थोरे साड़ दे। साड़ दे। गयो दुकान माथे के मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी। अरे। टाळ लेरो बजान पोणी वाळो वे जको। खमा। रुपया 5 लाख। अरे। के हेठ 4 रुपयों में को दो। हैं? 4 में। ओ, के भाई, 4 में मोने पड़तो खाए कोनी। जा परो बालेसर। अरे। उठे थारे 4 रुपयों में नाळेर मिल जाए। गयो बालेसर के मारे दुकान में जान के नाळेर लेणो। अरे। के आ बोरी भरियोड़ी पड़ी, टाळे लेरो। हाँ। रुपया 4 लाख ही। के हेठो 3 रुपयों में को दो। ओहो। के भाई मोने 3 में पड़तो खाए कोनी। जा परो हेर जोधपुर। हाँ। उठे थारे 3 रुपयों में नाळेर मिल जाए। गयो हेर जोधपुर। अरे। नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी, टाळे लेरो। हाँ। रुपया 3 लाख ही। अरे। के हेठो 2 रुपयों में को दो ने। अरे लोभ कर। हमें लोभ रो कोई तुमार है। हाँ। के भाई मोने 2 में पड़तो खावे कोनी। किसान खेती करे ने नाळेर री। अरे। उठे जा जको थारे 2 रुपयों में नाळेर मिल जाई। खेत रे मों नाळेर रो ढगलो लागोड़ो। किरू। हाँ, जान के मारे नाळेर लेणो, के टाळ लेरो। अरे। रुपया 2 लाख। के हेठो रुपये में को दो ने। ओहो। लोभ रो तुमार, उणे के भाई मोने रुपये में पड़तो खाए कोनी। मजूर लगाणा पड़े, नाळेर कटाणा पड़े, नाळेर भेळा करावणा पड़े, खर्चो आवे रो, मोने रुपये में पड़तो खावे कोन। तू यूं कर। हाँ। और एक बेरे माथे ओटो एड़ो नाळेर रो झाड़, जो उठे एक मोटो नाळेर लागोड़ो। अरे। काबट में हो, मोरूं तो लाईजियो कोनी। हाँ। थू लिया जो थारे रुपयो ही नी लागे। अरे। इणे के बेटो फोकट में ही काम जमे। हाँ। अन फोकट में धक्को ही पतो, लारूं धक्को दे दो पांवडा धके जावे। इणे के रे ठीक थियो। ओ गयो बेरे माथे। अरे। तो बेरे री भींत डीगी लियोड़ी। हाँ। भींत चौड़ी ही। खमा। अन पहला रा बूढ़िया मिनख है, कोई भींतों बणावता ने चौड़ी बणावता। हाँ, चौड़ी। हाँ, घर री मकान री भींत चौड़ी बणावता। अरे। गढ़ किले री भींत चौड़ी, आज ही किलो जान देख लेजो। उणी 8 9 फुट री चौड़ाई में भींत उठायोड़ी। अरे। ए जाडा सही जे, पतला ए काम रा है नी। कई गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। हवे। अरे इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। सास। ए जाडा चाहिए, गढ़ है, कुओ है, बावड़ी है, उणी भींत जाडी चणी। हाँ। कास वे वोई जाडो। जाडो वेणो चाहिए। और खीस बणाओ ने आखा तीज रो ने। हवे। वोई जाडो। जाडो खीस वे कऊं फायदो? घी हलो आवे। घी हलो खाटी। जितो जाडो खीस होई, इतो घी ज्यादा खाटी। अरे। और सास वे ने साडे आली। हाँ। भाई, जाडी होणी चाहिए, पतली मोरी रहूं जाडी कहूं काम। हाँ, कहूं काम। हैं, गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे। इतरा तो जाडा भला साथी वोरो सा। बेरे री भींत चौड़ी, बेटो सड़ियो भींत रे माथे। अरे। सड़ परो नी हाथ किया पादरा। अरे। बेटो थोड़ो नाळेर आगो रह गयो। सेटी। इणे के रे एडियों ऊंची करूं। हाँ। पगों रे फुणसों माथे हो जाऊं नी। हाँ। तो नाळेर लेवरो। लई जावे। ते जणो यूं बेटो एडियों कीनी ऊंची ने पगों रे फुणसों माथे होयो। हवे। जड़े भींत में 2 इंची रही थकी जगह। हाँ। अन बेटे बट नाळेर झालियो के लारूं पग सूख गया। अरे! हमें हाथ बुर्रो बेरो न ठरे नाळेर झाड़ियो। खमा महाराज। जड़े एक भाई कोई ऊंट चढ़ियो निकलियो, हेलो करियो रे, अठिया, अठिया, परो अठूं काढे तो रुपया दूं 50,000। हैं? का तो बेटो 2 रुपया को देतो नाळेर। अरे! हम 50,000 है। खमा। ऊंट आळे धणी विचार करियो, 1 मिनट में 50,000 रुपया आवे। हाँ। वो ऊंट लेन गयो, बेरे री भींत रे खने कियो खड़ो। अरे। अन के देखे, ऊंट माथे बैठो बैठो हलू पण झालूं थारा पग। पग। जणो थू नाळेर छोड़ दीजे। के हो, हो, छोड़ देऊं। ते जणो हलू पण झालिया पग। हाँ। का बेटे काबू झालियो नाळेर। हाँ। भाई तूटे परो तो लेता जाऊं। अरे। नाळेर बेटो सीधो घणो वे, तूटे कोनी। हाँ। ऊंट नीचो हिर गयो ने दो जणा ठरे। अरे। बेटो सर्कस में खेल कीकर वे? खमा। इणे के रे केड़ो खाडो भरियो। हाँ। जड़े कोई भाई घोड़े सवारी निकलियो, हेलो करियो रे, अठिया, अठिया, परो काढे तो रुपया दूं लाख। लाख। जड़े भाई ऊंट आळो पग झालियोड़ो ठरतो के 50,000 रुपया हूँ ही बाळ। हाँ, भेळा दे। के अरे थे खाडो कीकर भरियो? के मोटी मैं लोभ हूँ खाडो भर दियो, मैं देखियो 1 मिनट में 50,000 रुपया आवे। अरे। देखो, देखो, कहूँ, ओ मुंह छोड़ियो कोनी नाळेर। तो घुड़सवार के रे, हमके मरजे छोड़ देजे, नाळेर झालियोड़ो मत राखजे। अरे। हो, हो, हमके तो मारे बाप सोगन छोड़ देऊं। हाँ। घोड़ो मारे पड़ायोड़ो, इन तीर हूँ हामली तीर फलांग लगाऊं। खमा। बे तो झालूं थारा पग जणो नाळेर हमके छोड़ देजे। याद राखजे। अरे। घोड़े ने लगाई फलांग। अरे। अने बे ते झालिया यूं पग जड़ घोड़ो हबड़ाक नीचो हिर गयो, हमें लगता ही तीन ठरे। अरे। हमें लेटो तीनों रो तो वजन ही घणो वे नी। घणो महाराज। तीनों रे वजन हूँ अरूप जी नाळेर तूटो। ओ, देखो, दी हाथ बुर्रे बेरे में। हाय अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। हाय अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया। तीन। लोभ तो होणो चाहिए, पण घणो लोभ काम रो है नी। पिस्तापो नी करणो पड़े। जय हो। जकी वस्तु देख और जके बर्तन देख न मों वस्तु घालो तो पछे पिछतावा वाली बात नहीं रे। रेवे नहीं। अरे। अरे आसोज रो महीनो वे। खमा। और स्वाति नक्षत्र वे, चांदणो पख वे। अरे। अन उजवाळे पख में आठमूं पछे अगर स्वाति नक्षत्र आवे। अरे। और अधर बूंद ए सीप रे मुंडे में पड़े तो 1.25 लाख रो मोती पैदा वे। और वाई बूंद ए केळे रे गोड़ में पड़े तो कपूर पैदा वे। और वाई बूंद ए नाग रे मुंडे में पड़े तो जहर पैदा वे। अरे। और बूंद तो हागी है, लेकिन जके बर्तन अलग है। अलग अलग है। अरे। इण वास्ते महापुरुष लिखियो डूंगरपुरी जी महाराज के शेरणी रो दूध गरम करणो वे तो होने रो पात्र सही है, अन्यथा शेरणी रो दूध गरम नहीं वे। नहीं वे। इण वास्ते महापुरुष लिखे है कि कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। काचो घड़ो वे। अरे। नेवा में पकायेड़ो नी वे। अरे। और उणने मों पाणी घालो तो वा है माटी गळन भेळी होई, उणमें पाणी कदी नी रेवे। रे नी। और संसार री सबूं वजनदार वस्तु है वो है पारो। और पारे ने कागज रे माथे ठहरावण री कोशिश करो तो पारो कागज माथे कदी ठहरे कोनी। कासे घड़े नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतियों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। के बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना है साधु कैसा, भरिया नीर जळ है खारा। खारा। अरे मंदिर है, अन मों धूप नी करो, दीवो नी करो, तो वो मंदिर थोड़ी, वो तो भूतखानो है। अरे मंदिर है, दुर्ग सा, मों है पुजारी नी है तो मंदिर हूनो है। हूनो है। अरे मठ है न मों महंत नी है तो मठ हूनो है। हूनो है। अरे गांव है न गांव रे मों गांव धणी नी है तो गांव हूनो है। हूनो है। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाळा नी है तो खूंटो ऊभोड़ो हकरो थोड़ी लागे। नहीं लागे। और महात्मा लिखे तालाब कितो ही सुंदर बणियोड़ो है। अरे। और तालाब में पाणी नी है तो तालाब री शोभा नहीं आवे। नहीं वे। और महापुरुष लिखियो है घर कितो ही सुंदर बणियोड़ो है और घर में लुगाई नी है तो घर हूनो है। हूनो। ससि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार, पात बिन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी वे दामणी, कवि गंग कहे सुण सा अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। तो महात्मा लिखे, बिना दीपक मंदिर कैसा, कैसा है टाटी रे ताला। ताला। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरिया नीर जळ है खारा। खारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। बर्तन देख न मों वस्तु घालो। नहीं तो बरसात हुई अन कोई गांव रे सोवटे बैठा। अरे। बुजुर्ग बूढ़िया धोळा मनख। अरे। अने अड़दूं बरसात हुई, गांव रा बड़ा राजी होया। अरे। अरे एक भाई खेतर में आयो। आयो। वो के कठे बरसात हुई, मारे खेत में घड़ो पड़ियो, उणमें सोंट ही पाणी को आयो। अरे। बूढ़िया पूछे गांव रा, थारे घड़ो हमो मेलियोड़ो के ऊंधो मारियोड़ो? के ऊंधो मारियोड़ो। तो ऊंधो मारियोड़ो ठीक रे, भले 1000 गुणा भरे ने कदी आवतो पाणी। पाणी नहीं आवे। हवे 10-15 दिन बरसात और हुई। अरे। और गांव रा बड़ा राजी होया के हमके तो जमाने रो माथो बंध गयो। जय हो। जेड़े वो भाई भळे आयो खेतर में, के कठे बरसात हुई हो, मारे खेतर में घड़ो पड़ियो ने मने सोंट ही पाणी को आयो। अरे। के हमो हो के हमके ऊंधो? के हमके हमो मेल न आयो। के हमो तो हो, पण नीसू फूटोड़ो के हाजो? के नीसू तो फूटोड़ो। तो फूटोड़े में कितो ही भरे तो उणमें कदी पाणी रेवतो नहीं रेवे। अरे गुरु गोरखनाथ जी महाराज कह्यो, ऊपर हूँ भरे नीसू झरे, जको रो गुरु गोरखनाथ काई करे। करे। बट महाराज कहूँ आंधा लगावे। अरे रणवीर साहब कोई जागरण में पूछे तो परो। हाँ। पूछ्यो बाबजी ज्ञान आयो रो ऊभा रो। अरे। मैं को कहूँ। हाँ। के बाबजी बीजो शरीर माथे हेंगटी बाल है। अरे। रुआटी है। हाँ। हाथाळियों में बाल क्यों कोनी बाबजी? हाँ, आओ कहता जावो। तो कोने कहीं कहणो पड़े। हाँ। बळद पै छूटे, बाबो कै छूटे? कै छूटे? महाराज के भाई, ए भगत लोग ए पया दे नी। हाँ। पहला रोकड़िया रुपया हालता। अरे। रोज रोज भेंट पूजा लो जणो मोड़े आ बाल आवणा बंद हो गया। अरे। तो के इतरा भगत बैठा, इयों री किनी कोनी। हाँ। तो के ए पछे रोज देख। हाँ। इयों रे हाथ में दे दे, आवणा बंद हो गया। अरे। उणे कह्यो, मैं कदी किने दिया ही कोनी। जिंदगी में ही। जिंदगी में। हाँ। रुपयो को दियो नी। हाँ। मारे कोनी। अरे। जण थारे भाई रियो बळ, अरे केड़ा बाबा ने पया दे रे, केड़ा बाबा ने पया दे रे। अरे। यूं कर थारे कसी बळ। हाँ। कर की शोभा दान है, घर की शोभा नार। नार। तन की शोभा स्नान है, सजनता गुण चार। चार। सजनता गुण चार, सत्य वाणी प्यारी। अरे। सर की शोभा नीर है, शील से सोवत नारी। अरे। और तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। शान है। और बंसी के कविराय, कर की शोभा दान है। दान है। गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो मती। अरे। फळे नहीं फूले नुगरो, दिए फूटरो। हाँ। अन गुण नहीं है पाव रती। पाव रती। अरे। एक नुगरे हूँ तुलना करी महापुरुषे ने। खमा। और नुगरे रो तो कई मुंडो देखणो पाप है। पाप है। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। अरे। संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। अरे। और दे अपणा उपदेश, ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि लिख्यो, बागन के बन में वसिए, जल में धसिए, अरे कर विश्वक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। अरे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। खमा। अरे कान खजूरी कान मडारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। हाँ। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी जीवावे। हाँ। तो शेर खने परो जाणो। जाणो। शेर खने जाओ, जीवता छोड़ी? ना। वो तो सीधो गोंठ को मोड़ी, ब्रेकफास्ट करी। नाश्तो। उणरो टेंशन नहीं लेणो, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। जहर घोल पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घातणी। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। कान खजूर के कान हिलावे हुए ने घणे पगवाळो। हाँ। वो पूरो सेंटे तो टेंशन नहीं लेणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। और कर नोम हाथ रो। अरे। बेते बिच्छू ने पकड़ लेणो। हाँ। बिच्छू डंक मारे तो मारे नवगिरि जी कन जाऊं, झाड़ो नखा दे। अरे। टेंशन नहीं लेणी, पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नहीं करणी। बागन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विश्वक लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। खमा। अरे घोळ हलाहल जहर पीजे। अरे। अरे कान खजूरी कान मडारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। पण हमें नुगरे हुगरे ठा कोन पड़े भाई, ओ नुगरो न ओ हुगरो है। माथे कोई एलोन तो कियोड़ो है कोनी। हाँ। है? कोई है माथे एलोन कियोड़ो है नी। अरे गाड़ी में नंबर प्लेट वे ने तो असला जी ऊपर ठा पड़ जावे। हाँ। भाई GJ है तो गाड़ी गुजरात री। MS है तो गाड़ी महाराष्ट्र। RJ है तो गाड़ी राजस्थान। RJ 19 है तो जोधपुर। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है, 16 है, 15 है, 4 है, 39 है, 47। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। हैं, अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुळ हीण, ए है खट नुगरे रा एलोन। एलोन। ए सर नुगरे रा एलोन। खमा। एक तो रीखोड़ो घणो होय। हाँ, बळोकड़ो। बळोकड़ो होय, रियो बळवण सेहरो काळो पड़ियो रे, सेहरे माथे कदी मुस्कान नी वे। हंसी नी वे। और बोली जणो बेटो कुआड़िया फाड़ दो। भाटा फेंक दो। अने गर्मी में 3-3 महीना शरीर नेड़ो पाणी को लावे। हाँ। हिनोन करे करे ही कोनी। अने कने आन परो बेन परो को, भाई साहब, हिनोन को कियो? अरे। बेटो कहे, शेर हिनोन कदी करता। बड़े। अने गांव में भलो मिनख होई। हाँ। उणो वैर राखी। अरे। और नीस आदमी होई उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। और सज्जन वैर कुळ हीण, ए है खट नुगरे रा एलोन। एलोन। और विष्णु भगवान रे लक्ष्मी जी रे आप में झगड़ो हो गयो। लड़ाई। लक्ष्मी जी के मृत्यु लोक में भगत है म्हारा। हवे। विष्णु भगवान के थोरा भगत किणे किया? तो? उठे भगत है जका म्हारा है। म्हारा। अरे लक्ष्मी जी के उठे थोरा कोई भगत कोई। हाँ। उठे भगत है सब पैसे रा। हवे। लक्ष्मी जी के अपणा भगत है। खमा। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। हवे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंछन में बैठने का हक नहीं। खमा। अरे पैसे बिन लोग बाग यूं ही हंसाई है। अरे। कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलयुग के समझ में तो पैसे की बड़ाई है। बड़ाई है। लक्ष्मी जी के उठे तो भगत हैंग अपणा ही जे। हवे। भगवान विष्णु के तो आज तुमार करो। खमा। भगवान विष्णु भगवा कपड़ा पहरिया। अरे। साधु रो रूप बणायो। अरे। और शहर रे मों एक कोई हेठ और बंगले धके आन अलख लगाई। खमा। अलख निरंजन। वो सेठ बारे आयो कि सेठ थोड़ा पाणी पिला दे। अरे। के बापजी मों पधारो। अरे। के ना भाई, काले लागे सोमासो। अरे। तो बढ़िया जगह देख अन सोमासे बैठो, पछे 2 महीना अठी अठी फरो नी। फरो कोनी। उणे हेठ कयो, बापजी क्यों होस करो, अपणे मकान में सब सगवड़ है, व्यवस्था है ना, आप म्हारे घरे ही जठे सोमासो कर दो। अरे। भगवान विष्णु साधु रूप में कयो, भाई तू चार जणा बूढ़ियों ने गोमरो ने हेलो कर दे। अरे। मैं बैठे पछे उठो लाग कोनी। अरे। हेठ के बापजी थाने उठणो के कुण है? आप बिराजो। खमा। भगवान विष्णु चतुर्मास में बैठ गया। अरे। अन लक्ष्मी जी भगवा कपड़ा पहरिया। खमा। जोगण रो रूप बणायो। हवे। अन हागी बंगले धके आन लक्ष्मी जी अलख लगाई, अलख निरंजन। सेठ बारे आयो के सेठ थोड़ा पाणी पिला दे। अरे। के बापजी पाणी कहूँ, आप पधारो? के नाई भाई, मैं साधु मिनख हूँ, काले लागे सोमासो। हवे। बढ़िया जगह देख सोमासे बैठो। अरे। पछे 2 महीना अठी अठी फरो नी। सेठ मों गयो, एक पाणी री झारी भर लेन आयो। अरे। लक्ष्मी जी कयो, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो नी। घातियो झोली में हाथ। अरे। चांदी री गिलास निकाली, माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, के इसमें डाल दे। वो एक गिलास भराई पाणी, दो एक गुटका लेन फन वा गिलास फेंकी। अरे। अने हेठ वाली डाफो कूदियो नी लारे। के बाबूजी हाथ में सूटगी, कहूँ बात है? कि नहीं भाई, एक बार ही भरत ने काम में लो, दूजी बार उण भरत ने काम में लेवो नी। तो कि बाबजी, मैं पधारूं, थोड़ो भोजन कर लो। खमा। लक्ष्मी जी के ना भाई, मारे तो धापोड़ा में। हाँ। के थे दो गोलियां ही लेजो। अरे। दो ग्रास ही लेजो। लक्ष्मी जी मांय गया, थाल सजाड़ो, 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी हुयोड़ी। अरे। लक्ष्मी जी के रे सेठ, मैं पहला ही बतायो नी, बीजे रे बर्तन में म्हे खाणो पीणो करो नी। घालियो दूजोड़ी झोली में हाथ। अरे। अन होने रो थाल निकालियो। खमा। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, के इसमें डाल दे। उणमें भोजन परोसियो, दो एक गिरास लेन पड़िया पत्तल वाली थाली कीकर फेंको? अरे। फण वो थाल फेंकियो। खमा। हेठे कह्यो, बाबजी, के थने कह्यो नी, एक बार ही भरत ने काम में लो, दूजी बार उण भरत ने काम में लेवो नी। यूज एंड थ्रो, यूज में लेकर फेंक दिया करो। अरे। हेठे ऊभे ऊभे विचार करी, ए महाराज अठे चौमासो परो करे। हवे। तो कई थाल, कई गिलासों भेळी होई। के बाबजी, एक महाराज मों चौमासे बैठा है, अन बाबजी थे ही अठे ही चौमासो कर दो मारे घरे ही। अरे। लक्ष्मी जी कह्यो, एक घर में दो मता नहीं हाले। का तो उण महाराज ने काढ बारे जको म्हे बों चौमासे। अरे। नहीं तो म्हे मारे कोई बाबजी कहे ही उठे चौमासो करो। खमा। ओ हेठ मों गयो जान भगवान विष्णु के बाबजी। भगवान के हाँ, के मारे उठे बीजा महाराज आयोड़ा। ओहो। जको कहूँ बाबजी थे मारे भाई रे पाड़ घर रे उठे चौमासो कर दो। अरे। अरे मैं थने पहला ही कह्यो नी, चार जणा गांव रो ने हेलो कर दे। खमा। मैं बैठे पछे उठो कोनी। अरे। हेठ के बाबजी होरा होरा उठो ठीक है, नहीं तो सोरों ने हेलो करूँ मैं। भगवान विष्णु निकलिया बाहर, लक्ष्मी जी मोय आया। अरे। अन लक्ष्मी जी ने हंसो आयो। लक्ष्मी जी भगवान विष्णु ने इशारे इशारे में कहता नी मारा भगत है। ए देखो धक्का देन काढे। अरे। भगवान विष्णु द्वारे पधारिया। खमा। और लक्ष्मी जी 2 एक घंटा, 9 2 11 ने 11 तिया 33। गया परा विष्णु द्वारे, क्योंकि भगवान विष्णु टाळ लक्ष्मी जी रेवे नी। अरे। सुबह हेठ उठियो। खमा। उठे नी तो भगवान विष्णु, नी उठे लक्ष्मी जी। एक दीवार रे माथे नोमो लिखियोड़ो देखियो। अरे। उण हेठ रो नोमो हूजो। हवे। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। को। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नी राम। नी तो भगवान विष्णु ने प्राप्त कर सक्यो, नी लक्ष्मी ने प्राप्त कर सक्यो। अरे। तो ये भाग बिना मिले कोनी। ऊंदरो बिल मूं बारे आयो, हाथी रे धके जान हाथ जोड़िया। खमा। हाथी के रे काई है? के सा थे हो मोटा अन हूँ हूँ छोटो। जको बाबजी मारे धके मकान बणियोड़ा। खमा। थारी हूंड अठीने नी अठीने परी फोरो तो मारे मकानड़ा बसे। हमें ऊंदरे बिल कितो हुवे? हाथी रो एक पग पड़े 10 बिलों रो ठायो करे। अरे। हाथी देख रे छोटो जीव है, परो कयो। खमा। तो अठीने नी हालो, अठीने हालो। अरे। हाथी मोड़ खाधो, लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने होया। खमा। ऊंदरे रा घर बसिया। अरे। अन ऊंदरो राजी होयो, बाईपास दौड़ियो। आडोळ। आडोळ जान भळे हाथी रे धके हाथ जोड़िया। खमा। हाथी के रे हमें भळे काई काम? अरे। के हूँ हूँ छोटो। हवे। थे हो मोटा। थे मारे छोटे रो कहणो कियो। हवे। आज हूँ थारे राखड़ी बांधूं, थाने धर्म भाई बणाऊं। अरे। तो के बांध दे डोरो। हाथी रे डोरो बांध ऊंदरे के भाई साहब कदी अबकी पड़े तो नैनके भाई ने याद करजो। हाथी देख के रे एणु मारे कहूँ काम पड़े। अरे। पण आप जाणो हाथी इश्क रो अंधो वे। खमा। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। माथे लकड़ियों बिछावे। खमा। उणे माथे रेत बिछावे। अरे। उणे माथे कागज री हथणी खड़ी करे। अरे। हाथी धके कोई मोटे खाडे में पड़ गयो। खमा। अब बीजा हाथी तो गया परा, हथणी उठी धर धर, आंख्यों में आंवू रा टपका पड़े। ओहो। हाथी कयो, इयां रोए कीकर? हथणी के रोए न कहूं करे, मने ठा पड़ गयो, बिलिया रेवणो जोग। हैं? क्योंकि हाथी हूँ हाथी बारे आवे कोनी। आवे कोनी। उण टाइम हाथी के होश मती कर, लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उणने बुला लेना। खमा। हथणी के थारे धर्म भाई ने हूँ तो ओळखूं कोनी। ओळखूं कोनी। तो के थारे ओळखाण कहूँ आधार कार्ड नंबर लेणा है? अरे। जाई जणो थारे कने आपे परो आई। खमा। हथणी गी ऊंदरो रे बिल माथे ने ऊंदरो दौड़न आयो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोळा कीकर? अरे। के मोळा कहूँ वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। हवे। तो के उणो टेंशन लो ही मती, मैं हमार आऊं। हैं? हाथों हाथ। अरे। हाथों हाथ को आऊं, दिन रो तो कुतियान, मिनियान, ग्राहक घणा है। अरे। अंधारो पड़ते ही आऊं। खमा। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार लेन गयो। अरे। और हाथी ने कयो, थारो छोटकियो भाई आयो रो। होश करजो मती, आ रेत नोखणी हरू करो मैं। खमा। खाडे रे मों ज्यों रेत आवे ज्यों मों थे फिरता रेजो। अरे। हागे जगह ऊभा मती रेजो, नहीं तो नी RCC वाला थंबा हो जाओ। खमा। अन पछे मोरू ही तोणी निकलो कोनी। अरे। तो घणा को निकले, अपणे बूढ़ियों री कहवत है, घणा तो माटी रे ही मूंडा वे। खमा। 1 घंटे में तो खाडो बूर दियो। अरे। और हाथी फिरतो फिरतो बारे आयो, हाथी जान ऊंदरे रे पगे पड़ियो। अरे। तो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी। खमा। के निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। है निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। अरे। अरे नमण करी गजराज री, जको री मूसे कर दी अवेल। अवेल। तो नमणता में तो भाई। खमा महाराज। इण वास्ते लिखे लक्ष्मीदास जी महाराज के, अरे। कि बिना पाल भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। तरिया। ओ मृत्यु लोक है। अरे। ओ बिना जल रो समुद्र है। खमा। इणमें घणा तो डूबा न कोई कोई तरिया। आ सत्संग एक नाव है। खमा। और ए सत्संग में अगर बैठ गया, अरे। तो अपनी भवसागर हूँ बेड़ी पार। पार है। बिना पाल भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तरिया। अरे। अरे गुरु खींवजी माली लिखमोजी बोले, गुरु वचन से उबरिया। उबरिया। अरे साधु भाई, बिना निमण कुण तरिया। दो हगा भाई। हवे। अति प्रेम। खमा। अटूट प्रेम। घणो। घणो। दोई मोटा होया। अरे। दोई रो हो गयो ब्याव। खमा। ब्याव होयो तो बेटो देरोणी जेठोणी आपस में बणे नी। लुगाई रे नी बणे जणो कऊं इलाज करो? नेरा हो। ओई बापजी इलाज है, दुनिया में बीजो कोई इलाज नहीं। खमा। दोई भाई हो गया नेरा। अरे। हमें एक बीजी रो देरोणी जेठोणी आपस में मुंडो देखणो नी चावे। अरे। जड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। खमा। मोटोड़े भाई री लुगाई कयो, देखो। अरे। थोरो नैनकियो भाई अपणे आंगणे पग परो दियो। हवे। तो ओ हगपण रेवा नी दूं। ए गेली मारे भाई लाऊं नी बात करे। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। भाइयों भाइयों तो प्रेम हो। हवे। पण उण गेलकी ने हमजावे की करे। खमा। कि हूँ तो भाई रो मुंडो ही को देखूं। अरे। तो कि ठीक है। अब मेहमान ने रोटियों जिमान मोटोड़ो भाई गयो नैनकी भाई रे घरे। हवे। जान के देखे थारे भाभी री एड़ी आदत है। अरे। थारे भाभी रो एड़ो हबाव है। खमा। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। अरे। तू थारे भाभी हमें जोजे मती ने हेले रो काके रो काम राखजे मती। मेहमान आयोड़ा सुबह भेगो आजे। खमा। मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें सुबह दिन उगो ने मेहमानों रे बीच में बैठो, अमल कुसुमा हथायो करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने हरूप जी ठा पड़ियो। ओहो। लुगाई आपरे टाबर ने बोले, जा था पापा ने बुला। हैं? अरे था पापा ने बुला। थे कहता थारो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? के गेली बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आप के हेलो करने गया? हवे। सोनी बिगर मोन हूँ बैठो। खमा। के सो बैठो, पण आंगणे मेहमान रोटियों रो हेलो करो। अरे। जणो भेळो जीमणे नी बेणो सही अठे। खमा। गेली कहे टाळ कोई जीमे। अरे। भाई ने तो भाई री बात कियोड़ी। थारे मेहमान भेळो बेन कऊं लूंदो हलो खावणो। अरे। मेहमान ने रोटियों रो हेलो कियो, नैनकियो भाई दौड़ियो, लोटो लेन फटाफट, फटाफट भाई सेणो रा हाथ धोवाड़े। अरे। अन लुगावड़ी री नजर पड़ी, आओ थे कहता थारो भाई नी आवे ने आंगणे आयो रो। हैं? गेली आयो तो बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, बिगर बुलाए आयो। अन आयो तो ही देखे अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। अपणे? अपणे। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी हुवे, मेहमान तो हीरका ही हुवे। अरे। पण गेलकी ने हमजावे की करके अपणे मेहमानों तो के सो धोवाड़तो। खमा। पण देखो मेहमानों रे थाळ माथे अठे भेळो जीमण नी बेणो चाहिए। हैं? अन परो बैठो मारे बाप संग धोबो पर धूड़ नोक दे थाळी में। ए लो। के गेली के टाळ कोई जीमे। अरे। भाई रे तो भाई ने बात कियोड़ी, मेहमानों में नई में सिस्टम है। मेहमानों री थाळी माथे गऊं री रोटियों, हवे। देसी खोंड, अरे। माटी रे बाड़ियों मोटोड़ो भाई घी गातन आयो भाई री थाळी कने। अरे। पाछल फेरी मों देखियो लुगाई है डोळा काढे, अड़ंग में पड़ सीढ़ी कीकर काढे। एने कहे मारे भाई ने घी गातनो बेटो गातूं कीकर। अरे। आंगणे में मूंग पड़िया तो पाथरा कियोड़ा। खमा। बेटो जोण कन पथल गयो। हवे, आखड़ खादी। आखड़। अन पड़तो ही थाळी री माथे बाड़ियो आप कर दियो ऊंधो। अरे। घी भरीजी थाळी ने कोनों माथों सिले ने घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रो बाप घी ढोळे ने मूंग खराब वे। के तू कळप मती, होश मती कर। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। है भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो कऊं, घी ढोळियो तो मूंगों रे मोई। मूंगों मोई। खमा महाराज। ये हगड़ा सो सोपड़ी ता गेली, पछे तड़को देवणो काम को रे। दाल बढ़िया वे। बढ़िया हुए। हाँ। कैसो बाप सूं बैर, कैसो है भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो है नीच को संग, कैसो ऊंच घर हासो। हासो। कैसी वेश्या की प्रीत, कैसो वैरी घर वासो। वासो। अरे बैता नागणी छेड़िए, पूंछ पटक पासा फरे। अरे। अरे बैताल कहे सुनो नर विक्रम, इतरा काम तो मूर्ख करे। मूर्ख करे। ए कर्जो घणो वे, घरे मोंगीलाल घणा आवता वे, उण मिनख ने नींद नी आवे। नी आवे। हाची बात। पण देवा री इच्छा वे तो। पाछे देवा री नीत वे तो, नी तो नी बधो हुतो ही फटाफट कोते। अने या खने घणो धंधो वे, उण मिनख ने नींद नी आवे। और या घर में बेटी मोटी वे, अने बाप री सामर्थ्य नी वे, उण बेटी ने परणावा री, उण बाप ने रात रो नींद नी आवे। नी आवे। और या सूर्य अस्त रो टाइम वे, दिन बधवा रो टाइम वे, जके मिनख रे घर में भोजन नी बणतो वे, तो भूखे ने नींद नी आवे। नी आवे। कूड़ो कुटीलो कूड़ो कलंक धरिया, भोम पराई होच रे बाला बीसड़िया। अरे बहु रणो बहु धंधार्थी मोटी धी घरां। अरे सांझ पड़े कुनी नी सड़े, नींद फिटी कोई नव नव जणो। नव जणो ने नींद आवे। आवे। अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा ताण। अर सिमरत दासी आपरी अब लेहो मोय जाण। पियाजी लागा है शब्दों रा बाण। बाण। सतगुरु मिले सुजाण, पियाजी लागा है शब्दों रा बाण। जद के मैं पूरबियो पूर्व देश रो हेली, बोली लखे नहीं कोय। कोय। अरे म्हारी बोली वो लखे हेली है, जिकरा भाग पूरबला होय। होय। म्हारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। संदेश। कड़वे पानां री कड़वी बेलड़ी, फल ज्यांरा कड़वा ही होय। ऐ कड़वे पानां री कड़वी बेलड़ी, फल ज्यांरा कड़वा होय। अरे वा कड़वाई जद जावसी हेली, ए वेल वसेड़ा होय। मारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार। कि संत हुआ तो क्या हुआ, चौदिस फूली नी वास। हैं, संत हुआ तो क्या हुआ, चौदिस फूली नी वास। अरे भीतर बीज कुबध रो भरियो हेली, ए भळे है ऊगण री आस। आस। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार। संत हुआ अने अगर माया हूँ है परे नहीं हुआ तो पछे संत नहीं। महापुरुष लिखियो भी है, माया रे संत रे जोड़ो प्रकाश जी बे कोनी। माया दासी राम की, संत राम के दास। दास। माया दासी राम की, संत राम के दास। हमा। और दोनों बातों बणे कोनी भाई रे, बहन भाई घरवास। घरवास। जहाँ राम वहाँ काम नहीं, जहाँ काम वहाँ राम नहीं। अरे दोनों बातों बणे नहीं, रवि रजनी एक ठाम नहीं। क्योंकि दो ही हाथे बात बणे कोनी। रात वेई तो दिन ने सिपणो पड़ी, दिन होई तो रात ने सिपणो पड़ी। माया रामजी री दासी है और संत ही रामजी रा दास है। जणो आपस में गनो कहूँ वे, रिश्तो कहूँ वे, भाई बहन रो। और भाई बहन रे घरवास वे कोनी। वे कोनी। माया दासी राम की, संत राम के दास, और दोनों बातों बणे कोनी, बहन भाई घरवास। घरवास। सारी बादशाह धके कोई काजी नौकरी करे। अरे। और काजी साहब दरबार में निकलिया बारे, एक नैनो टाबर रमे। अरे। काजी पूछ्यो, रे कुण है? वो बच्चो के सा, मैं कुण हूँ, इण बात री मने अजे जाणकारी है नी। मने बोध है कोनी। तो अठे कहूँ करे? के रमूं। के रमे क्यों, मारे भेळो आवरो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? के हूँ बादशाह रो हूँ काजी। काजी। तो उण टाबर के, हूँ थोरे भेळो आलूं हूँ। के थूं मारो पाजी। पाजी। पाजी के पगर कोनी नगे राखण आळे। अरे। मारे पगर कोनी नगे राखजे, रोटियों घणी जिमाऊं। अरे। और टाबरियो गयो परो काजी साहब रे हाथे घरे, रात रुक्या, सुबह उठ्या, हनोन करी, कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाज बांधी। अरे। अन पाछा दरबार में पेश होया। खमा। वो टाबर बारे ऊभो पगर कोनी नगे राखे। अरे। जेड़े बादशाह कह्यो, काजी साहब, भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे है, हाँ। तो भगवान खावे कहूँ? जय हो। अन जे भगवान खावे, तो, हाँ, भगवान करे कहूँ? अरे। काजी हाथ ऊंचो कियो, काले कहूँ। के भलो ही काले कह दो, पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए, नी तो नी दरबार में थोरा बींटा गोळ है। अरे। काजी साहब रो मूंड उतरियो। दरबार हूँ बारे निकलिया। अरे। अन वो टाबर के, काजी साहब, हदी तो दरबार में आओ जणो हंसता हंसता आओ। हाँ। आज यूं मूंडो उतरियो कीकर, लंगटी थरबे जी कीकर होयो? मोळा कीकर हो? मोळा कीकर हो? हाँ। के कहूँ मूंडो उतरे रे, एक बादशाह एड़ो प्रश्न पूछ्यो। अरे। भगवान कठे रे? हाँ। अन जे भगवान रे तो भगवान खावे कहूँ? अरे। अन जे भगवान खावे तो भगवान करे कहूँ? ओहो, टाबर के इतनी ज बात है। अरे। काले थाने पूछे जणो कहजो, इण बात रो मने कईं पूछो, टाबर पगरियो निगी राखे ने वो ही परी बतावे। अरे। काजी ने थोड़ो नेसो होयो। खमा। घरे रात रुकिया। अरे। सुबह उठिया, हनोन करी, कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाज बांधी। अरे। दरबार में पेश होया। खमा। टाबर बारे ऊभो पगर कोनी नगे राखे। अरे। अन अठूं बादशाह री नजर पड़ी। अरे। बादशाह कह रे, काजी साहब, उण कालोनी बात रो काई होयो? अरे। अन काजी डक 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 यूं हंसण लागा। खमा। देखो आप मानो, आधो घंटो तो हंसता ही बोले। अरे। अरे बादशाह कह्यो, यूं हंसो कीकर हो? के हंसे न कहूं करे, आ तो मामूली बात है। अरे। नॉर्मल बात है। खमा। इण बात रो मने कहूं पूछो? अरे। बारे टाबर ऊभो नी, पगर कोई निगी राखे नी। हाँ। वो ही परी के। अरे। बादशाह कह रे, बुलाओ टाबर ने। हाँ। काजी गया बारे, उण टाबर ने कह्यो, थे कह्यो ज्यों कह्यो। हाँ। ले थारो नंबर लाग गयो। अरे। तो उण टाबर के, थे अठे ऊभा रो, मारे पगरियो री, थारे पगर कोनी, दोयो री नगे राखो। हाँ। टाबर दरबार में पेश हुयो। अरे। बादशाह कह रे, भगवान कठे रे? तो टाबर तो टाबर हुए के सा, भूखो हूँ। हाँ। हमें उठे दरबार धके ने भूख रो नाम ले। अरे। एक जणे ने कहे, 20 जणा तैयार हुए। अरे। कांसी रो ताळो, किले वजन रो। हाँ। दूध हूँ भर टाबर धके मेलियो। अरे। के ओ दूध पी ले ने पछे हुणाओ। अरे। टाबर उणे कांसी रो ताळो दूध हूँ भरियोड़ो, मों बैठो बैठो आंगळी फेरे। अरे। बादशाह रही गयो कोनी, बादशाह आपरे आसन माथे बैठा हुआ। अरे। टाबर ने कह रे, यूं रमे कीकर? वो टाबर के, हजूर रमूं कोनी। तो? तो के मैं दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह कह रे, गेला यूं दूध में घी थोड़ी दीजे। हाँ। तो कीकर दीजे? के दूध ने गरम करनो पड़े। जय हो। विधि हूँ पाछो ठंडो करनो पड़े। अरे। पछे इण मोय दही रो खटियासो जावण देणो पड़े। हाँ। जावण दो जणो दही बणे। अरे। और दही रो मंथन करो जणो मों झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में लेने लाओ, जदे एक मोखण नी डली बणे। जड़ी घी नी बणे। और उण मोखण ने सही तरीके विधि हूँ आग रे माथे तावो जदे उणो घी बणे। घी बणे। टाबर री बादशाह री बात हुण टाबर कयो, ठीक, दूध रे मांऊं घी निकालणो, मेहनत करो, प्रयत्न करो। अरे। इतो ही पसीनो करो तो भगवान घट घट रे मां व्यापक है। व्यापक है। और दूध हूं घी अलग हो जावे। अरे। पाछो दूध रे मां मिल नोजो तो मिले कोनी, मां तारा होई तारा दूध में, बीजो निकलियो दूध मां ही जे। अरे। टाबर री बात सुण बादशाह चौकन्ना हो गया कि भगवान करे कऊं? के टाबर कयो, भगवान तो खावे कऊं? के भगवान अहमपणो वे, घमंड वे। हाँ, अभिमान। अभिमान, जके रो भगवान आहार किया करे। अरे। जणो मिनख घणा घमंड करे, भगवान भूखा थोड़ी रे। इयो थोर जड़ा हरूप जी। अरे। एम में ओंटा वेड़ा फिरे, क्यों कि भगवान भूखा को रे। वो तो माडी आवे के भले कि भगवान करे कऊं? अरे। के टाबर कयो, बादशाह होन इतरो ही थोने ठा कोनी। भगवान कऊं काम करे? के ना। उणे कयो, भगवान तो सब कुछ करे, भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। अरे। का तो हूँ पग री निगे राखतो नी रो, वे हुआ पग री कोनी निगे राखे। ओ खेल भगवान रो ही है नी। अरे साबी है वा राम जी रे हाथ है। हाथ में। जणो एक तो बेटो रीखोड़ो घणो होय। बळोकड़ो। और यूं बळ बळ सेहरो काळो पड़ियो रे, सेहरे माथे कदी हंसी नी वे, मुस्कान नी वे। अरे। अन बोली जणो बेटो कुआड़िया फाड़ो। बाड़ो। हाँ। और गर्मी में 3-3 महीना बेटो हिनोन करे कोनी। अरे। कने आन परो बे, परो को भाई साहब हिनोन को कियो नी? बेटो कहे, शेर हिनोन कदे करता? अन गांव में भलो मिनख कोई उणो वैर राखे। अरे। और नीस आदमी होई उणो संकरी। संकरी। अति क्रोध कटु वसन दाळिदर नीस मिलान। अरे। सज्जन वैर कुलहीन ए है खट नुगरे रा एलो। एलो। खमा महाराज। उणे के रे धूड़, थे तो नुगरा हो, केड़ा राजा? हाँ। अन शेर अफसोस में पड़्यो। ओहो। के तो मोटी मारे गुरु करणा। हाँ। किने करो? के आवे बाबजी गुलाबपुरी कनो कान फूंका दो। शेर कयो, कऊं कान फूंकाऊं, मारूं पसा पोमड़ा आगर वे, पहला ही मिनख रो हा निकल जावे। अरे। जीवता वे तो कान फूंकाऊं। हाँ। तो उणे हंस राजा कयो, मारे एक महाराज ओळखाण आला। ओ। अन उणे लान थारा कान परा फूंकाऊं तो? तो शेर के बेटा बाप तो न्याल परा करे। हाँ। पण देखे भाई, हूँ लाऊं, थूं धको दे दे तो? के थारे मारे बीच में भगवान है, हूँ उन्हें धको ही नी दूं, मारे तो गुरु करणा, कहना धक्का दे। अरे। इतरी उम्र निकली थी घणी। हाँ। तो के देख, नुगरे रो मुंडो महाराज पहला देखे कोनी। अरे। थारो मुंडो अपूठो फेर। हाँ। शेर मुंडो अपूठो फेर हूतो। हाँ। अन दौड़िया हंस राजा हमें, महाराज हड़ा भड़ा बू आवे के महाराज ठहरो। दके सिंह ने सेलो बणावणो। सिंह रो नाम लियो ने महाराज री गाड़ी बबलिंग करणी हरू हुई। हाँ। धूज नी छूटी के मैं तो कदी मिन्नी री कान में फूंक को दी नी। अरे। सिंह ने सेलो बणावणो। हाँ। के महाराज डरो मती, मारे भेळा हालो। अब जावे तो ही जावे कठे। महाराज गया के देखो अपूठो हूतो है शेर, ने होळे होळे जान कान में फूंक दे दो। अरे। महाराज डरता डरता जान कानियों में कुर्र, थूं सेलो हूँ गुर्र। गुर्र। इता करन आगा आया। हाँ, हाँ, हाँ। अन हंस राजा है शेर ने कयो, हमें थे मुंडो बतावणे लायक हो। अरे। हमें थे गुरुमुखी हो गया। खमा। हमें गुरु महाराज रे चरणों में शीश नमाओ, नमस्कार करो, दान दक्षिणा करो। अरे। के महाराज, हमें कऊं दान दक्षिणा करणी, जीवन दान दियो ने। अरे। जीवता छोड़िया इणो पतो काई? हाँ। के नहीं भाई, थारे गुरु है, गुरु रे पगे लागो तो खाली हाथे पगे नहीं लागणो। लागीजे कोनी। तो के महाराज ने को जो लारे मारी गुफा रही है। अरे। सहीजे इतरो महाराज को धन ले जावे। अरे। महाराज गुफा रे मोय बड़िया अन खड़ियो खूब भरियो। अरे। अन कने एक लोटो वो ही होने री मोरों भर दियो। भर दियो। अन घर में लड़ाई कहनी वे गुलाब भाई? तोटे री लड़ाई हुए, तोटा लड़े भी तो लड़ाई कहनी। धन घणी मिलियो, महाराज धन लेन घरे गया। अरे। अन महाराजणी है ब्राह्मणी जी हमें आया दौड़। अरे। के पति देव, थारो मुंडो देखी टाळ, हूँ तो रोटी को जीमूं नी। ओहो। मने 15 दिन होया, थे उठने गया पछे धन रे मुंडो को दियो। अरे। हमें रुपया हकरा लागे के। अरे। पण जके मिनख ने धन अवेरणो नी आवे। अरे। अगर धन ने यूज लेणो सही तरीके हूँ नी आवे, खमा। वो धन बेटो बेगो रस्तो घणो करे। 4-6 महीनों तो माया मार्ग लाग जावे। लाग गई। हमें वा आई ब्राह्मणी के आओ, थारे शेर जैड़ा सेला है। ओहो। शेर जैड़ा जजमान है। खमा। अठे बैठा क्यों करो, पाछा सेले ने सेतान आओ कने। अरे। महाराज के पहल के तो काम जमियो जम गयो ना, हमें कहूँ बिल्लियों रो भार लागे, कहूँ बात है। हाँ। के अठे बैठा माँ क्यों मारो, जाओ कनी सेले ने सेतान आओ। अरे। लुगाई घणो कह्यो जणो महाराज दीठे रस्ते रवाने होया। हाँ। उण दरखत माथूं हंस तो उड़ गयो। अरे। अन उठे कोई है हरूप जी कागलो आन बह गयो। ओहो। कागले महाराज ने आवता दीठा। अरे। अन नीचे उतरियो, शेर ने जगायो। खमा। सिंह दाड़ करन जागो। अरे। के मार झड़ाप। शेर देखियो, कह्यो, गेला, ए तो मारा गुरु महाराज है। हैं? ए तो मारे गुरु है। अरे। कागले कह रे, सिंह रे कदे गुरु हुता, कण जंप चलाई तने? हाँ, हाँ, हाँ। के नहीं भाई, ए तो मारा गुरु महाराज है। गुरु रे मैं धक्को को दूं? देखो, देखो। अरे सिंह रे कदे गुरु हुता, तने आ जंप चलाई किने? अरे। तो घणो थे जणो कह्यो नी कागले। हाँ। अने आपणे बूढ़ियों थे पूछो, लगू डोर भाठे ने काट दिया करे। भाटे माथे कई बड़ा पड़ियोड़ा आज ही रस्सी हूँ। अरे। लगुडो और भाटे ने काटे, घणो कागले कयो। अन शेर रो जीव ठा को रियो, शेर है 50 पांवडा महाराज आगा रिया। अरे। अन शेर दाड़ कीनी कि महाराज उठी ठहर जाओ, बैक बत्ती बताओ। हाँ। है के पाछा फर जाओ। अरे थू मारो सेलो है, गुरु हमें कहूँ दोतिया करे? के महाराज कहूँ सेला हो, सिंह किना सेला वे महाराज? और शेर केवण लागो कि हंस था उड़ गया काग भया है प्रधान। प्रधान। है हंस था उड़ गया काग भया प्रधान। अरे। सिंह कहे विप्र ने भाई सिंह किना जजमान। जजमान। सिंह किना जजमान वे, वा तो हंस री कला है। तो हंस केवण लागो कि फल खादा पत्ता मरोड़िया, म्हे अठे रमिया डाळो डाळ। डाळ। अर थे बळो ने म्हे ऊबरो, पछे जीवणो कितरा काळ। अरे। और संगतों कीजे संत री हेली, ए आवागमण मिट जाए।